क्योंकि प्रधानमंत्री वोट चोर है और वो जानता है कि हमने उसको पकड़ लिया है। हमर देश अउ हमर राज्य ले बड़े खबर खुल के सामने आइस, जेला देख के पब्लिक जनता मन भी देख के हैरान हो गई। का आप मन के पता है, नरेंद्र मोदी भी वोट चोरी करके सरकार का गद्दी में बैठे है अउ ओकर चेला कर बात करन, यानी हमर राज्य के सरकार विष्णुदेव साय, ये भी वोट चोरी करके अपन सरकार के गद्दी में बैठे है। कहे जाए तो पूरा भाजपा सरकार ही भ्रष्टाचार, ठगवा, लबरा हवे। पता नहीं एहर एमन के फितरत हवे या फिर पूरा देश के बेचे के प्लान हवे। ऐसे कई ठन खबर हर सामने आइस, जैसे कि नरेंद्र मोदी के चेहरा ऊपर तो कुत्ता भी अब सूसू कर दिस, कुत्ता मन भी अब नरेंद्र मोदी के पसंद नहीं करत हैं। और यही बात खत्म नहीं होत है, नरेंद्र मोदी के ऊपर वोट चोर गद्दी छोड़ अउ हमर साय साय सरकार के ऊपर भी यही नारा चलत है, साले साय साय सरकार मन अब तुहर खैर नहीं। अब भारत देश के जनता राहुल गांधी की ओर काबर देखत है? काबर कि हमर संविधान के सिर्फ राहुल गांधी ही बचा सकत है। का आप मन के पता है, नरेंद्र मोदी कर भी जेल जाए के तैयारी हो चुकिस हवे। ऐसे कई ठन अनसुनी बात के खुलासा होए वाला है, तो जानो आप मन पूरा बात। भाइयों, मोदी की गारंटी है, जब तक मोदी की राज चलेगा, देश को लूट के ही रहेगा। भारत देश के प्रधानमंत्री अउ हमर छत्तीसगढ़ राज्य के मुख्यमंत्री, एमन के ऊपर में आपत्ति अउ विपत्ति दूनों चीज हर एक संग में टूट पड़िस हवे। कथे अब हमर भारत देश में भाजपा सरकार के ओकर पाप के घड़ा हर भर चुकिस है। एमन के घोटाला ला अब जनता मन नहीं सह सके, बहुत सह लेहिन, अब हो गिस एमन का टाँय टाँय फूस। साला साय साय। अभी हमर राज्य में बीजेपी सरकार के राज्य जब ले आए है, हम राज्य नहीं कहूँ, मैं कहना चाहूँ पूरा भारत देश में जब ले बीजेपी सरकार के राज्य आए है, तब ले बहुत ज्यादा इते उते करके घोटाला होवत है। हर सरकारी काम में घोटाला। पिछली बार कांग्रेस सरकार रहिस तो ऐसे कई ठन सरकारी काम में भी घोटाला नहीं होवत रहिस, यहाँ तक कि राशन कार्ड भी आसानी से बन जावत रहिस। लेकिन जब से बीजेपी भाजपा सरकार आइस है, तब ले राशन कार्ड भी अब बनना बहुत मुश्किल हो गए हवे। जहाँ तक कि अगर हमन सरकारी काम के बात करबो तो सरकारी तरीका से हमन अगर राशन कार्ड बनवान तो राशन कार्ड तक नहीं बने। अगर हमन वही चीज यानी राशन कार्ड के ही प्राइवेट मतलब 2-3 हजार दे के बनवान तो हमर राशन कार्ड एक सप्ताह के अंदर ही अंदर घर में बन के आ जाही। लेकिन आप मन ल बताना चाहूँ, हमर छत्तीसगढ़ राज्य में भ्रष्टाचार के संख्या कुछ ज्यादा ही बढ़ गई है। ये गांव घर के घटना हवे, ग्रामीण क्षेत्र के घटना हवे, जबकि ग्रामीण क्षेत्र में इतना घटना अउ घोटाला होवत है तो शहरी क्षेत्र में कितना घोटाला होवत होही। जैसे कि सरकारी काम में अगर हमन आधार कार्ड, पैन कार्ड या फिर हमन अपन राशन कार्ड ही बनवाए जान तो हमन के महीना, 2-3 महीना तक कुदाथे अउ बाद में ठेंगा दिखा दिए जाथे। जब आप मन ये सब चीज ला बनवाए में इते उते कुदा दौड़ा करके थक जाहू तो आप मन के लास्ट में बोले जाही कि आप मन के 2-3 हजार रुपया चाहिए, आप मन के 2-3 हजार रुपया खर्चा होही, हमन के दे देवा, हमन तुरंत बनवा के दे देबो। अउ लास्ट में पब्लिक जनता मन का करही, मजबूरन में ओमन दलाली पकड़थे, 2-3 हजार रुपया फेंक देथे, खुले आम मन के रिश्वत दे देथे, ओमन बनवा के दे देथे भाई। जबकि हमर छत्तीसगढ़ राज्य में इतना ज्यादा घोटाला चलत हे, तो सरकार के आंख काबर नहीं खुले? खुद तो सरकार घोटाला करत हे भाई, तो अउ कौन संभालही, कौन का बोलही, केकरो में हिम्मत हे? बिल्कुल, अब हिम्मत हो चुकिस है, अब पूरा जनता मन भी जाग चुकिन है। साय साय सरकार के खिलाफ, मोदी सरकार के खिलाफ अब रैली भी निकल चुकिन हवे। अब ये सरकार मन के अंत बहुत नजदीक है जैसे लगत है। वोट चोर गद्दी छोड़, नरेंद्र मोदी चोर है, ऐसे करके रैली निकले है। अउ ये रैली ह सहीच म होगे संगवारी मन, काबर कि अब बीजेपी सरकार कर पोल खुल चुकिस हवे पब्लिक अउ जनता मन के सामने। अपन मुंह छुपावत है एती ओती। राहुल गांधी भाजपा सरकार के चोरी के खिलाफ ओहर सबूत भी इकट्ठा कर लेइस हवे। राहुल गांधी के 6 महीना के ओकर कड़ा मेहनत के वजह से एमन कर चोरी पकड़ाइस हवे। आखिर आप मन ही सोच के देखो, नरेंद्र मोदी के ऊपर बार बार राहुल गांधी हर इल्जाम लगात है कि वोट चोर गद्दी छोड़, वोट चोरी करके सरकार के गद्दी में बैठे है, ऐसे कह के ओहर बार बार इल्जाम लगात है। लेकिन नरेंद्र मोदी के तरफ से अभी तक कोई भी रिप्लाई नहीं आइस हे, कोई भी सुनवाई नहीं होवत है। काबर कि नरेंद्र मोदी के पता लग गिस होही, काबर कि बीजेपी सरकार, नरेंद्र मोदी समझ गिस हे कि हमर चोरी अब पकड़ा चुकिस हवे, अब हमर कोनो रास्ता नहीं बचिस हे, सिर्फ जेल जाए के अलावा। अउ इसने हाल हमर छत्तीसगढ़ के सरकार के भी हाल होए वाला है जैसे लगत है, काबर कि हर सरकारी काम में घोटाला होवत है, हर चीज के बढ़ोतरी होवत है। एक तो महंगाई की जमाना, ऊपर से देश में बढ़ोतरी, तो हमर जैसे आम जनता, मध्यवर्गीय आदमी मन ये सब चीज के कैसे मैनेज कर पाही? जेकर सेती अब हमर छत्तीसगढ़ राज्य के कई ठन जिला ले अइसन बात सुने बर आवत हे कि विष्णु सरकार के वोट चोर गद्दी छोड़ के नाम से भी नारा लगाए जात हे। अउ बात बाकी चीज ला आप मन भी समझत हा। अभी हाल ही में हमर छत्तीसगढ़ राज्य में कई ठन चीज के बढ़ोतरी होइस हे, जेकर सेती आम जनता पब्लिक मन काफी परेशानी का सामना करत हे। तो संगवारी मन, आप मन का का परेशानी के सामना करत हा, ये बात ला कमेंट के सेक्शन में जरूर बता के जावव। चला, मैं जाते जाते एक ठन मजे कर बात बता के जावत हूँ। हमर देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के तो अब कुकुर मन भी नहीं पतियावत हे, काबर कि ओकर चेहरा में मूत के जावत हे, या कि नहीं हे? आप मन के वीडियो दिखावत हूँ, देखा। यार। ऐसन ऐसन भ्रष्टाचार सरकार मन के साथ में तो ऐसा ही होना चाहिए। जबकि ओमन वोट चोरी करके सरकार के गद्दी में बैठिन है, ओकर राज्य के सत्ता में बैठिन है, तो आप मन ये सब बात ला सोच ही सकत हा, आखिर एमन चोरी करके सरकार के गद्दी में बैठ सकत है, तो एमन सरकारी काम में, कई ठन काम में करोड़ों कर घोटाला करके ओमन आराम से बैठिन हे। पब्लिक जनता मन के ये सब चीज से कानो कान भनक तक नहीं लगत होही। अब हमर राज्य के साथ साथ सरकार के बारी भी पहुंचे वाला है। खैर, अभी तो शुरुआत होइस है, ओकर विरोध अउ आंदोलन चलत है, लेकिन अब अगर साफ तौर तरीका से कहे जाए तो फिल्म के ट्रेलर तो अभी शुरुआत होए है, एकर पिक्चर तो पूरा बाकी है हमन के देखे के बारे। काबर के आप मन तैयार हो जावा, जम के विरोध अउ आंदोलन करना है ऐसे भ्रष्टाचार सरकार मन के। अरे, एमन जैसे भ्रष्टाचार सरकार से तो भूपेश बघेल काका हर अच्छा रही, जे हमर पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल काका, जे हर गरीब जनता मन के बात भी सुनत रहिस अउ मांग भी पूरा करत रहिस। अउ एमन तो साय साय बस बोलथे, "हाँ, ये करेंगे, वो करेंगे", अब बाद में ठेंगा देखाएंगे। अरे, हो रहा है, धीरे से इंतजार करो, झांट होगा रे, कुछ नहीं हो रहा है। अगर आप मन सीजी की खबरी में नवा नवा आए हा तो चैनल ला अभी सब्सक्राइब कर लेवाओ। आप मन के गांव गली या फिर हमर छत्तीसगढ़ राज्य के हर जिला, हर कोना के सही सही खबर जल्दी जल्दी मिलते रही। तो बस आज के लिए इतना ही, आप मन अगोरा रखे रहू, जल्दी मिलब एगो नवा वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।